से बाई विठ्ठल विठ्ठल केरी, एक बैर बालकेन विठल्यार उगू केरी, गोल्यार पप्पा, गोल्यार पप्पा, गोल्यार पप्पा। काई लाज वाटच। मीराबाई लाज किती? कोनी। एक भजनचं ध्यान करून सांभळो। मत गमा ज्ञानी तारी रे जवानी। मत गमा ज्ञानी तारी रे जवानी, ए नामे माई। ए नामे माई मीरा वेगी रे दीवानी। ए नामे माई। ए नामे माई मीरा वेगी रे दीवानी। मत गमा ज्ञानी तारी रे जवानी, मत गमा ज्ञानी तारी रे जवानी। ए नामे माई। वा वा। ए नामे माई मीरा वेगी रे दीवानी। जवानी छ तो मजाच भिया। जवानी ढळक जाय द, बुढापणो आव जाय द। जन हे सुखाचे दिले घेतल्याचे अंतकाळी नाही कुणी. झाल्या हीन शक्ती नाग डोळे गळतील, सांडोनिया पळती रांडा पोरे, बाईल म्हणे खर, मरता तरी बरे, नासविले घर थुंकोनिया। आओ रात्र काम किदो, आओ रात्र भजन किदो, कतीती कमान लायोन शेवटेर घरेवाळ केरीच, मार मालक करा मर जाव। जवानीर माई लावतो तो जन ई खाती ती। हा। बुढापणो आवगो जन मरे वाट देखरी। वा, वा, वा। जेती सावध वेजाव माय, सावध झालो, सावध झालो, हरी आलो जागरणा। सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी। आपुला तो देव एक करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे। कतराई कमाव, कतराई कोट्याधीशी वेजाव। हा वा। पण भगवंतेशिवाय नामेशिवाय सुख छेनी। छेनी, छेनी। कारण रतन सिंग राजार छोरी जवानी कोनी गमाई, ओ भगवंते सोबत वाया लगवरो। वा वा। देव करा धनी, रिद्धी सिद्धी वाहे पाणी, मज सुखा काय ऊणे झालो सोयरे त्रिभुवनी। त्रिभुवनेरो मालक सोयरा वेगो, सगो वेगो, अन ओर सुख प्राप्त होनो वेगो। हा। जन्मच संत केलाग। वा, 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 वा। मत गमा ज्ञानी तारी रे जवानी। मत गमा ज्ञानी तारी रे जवानी, नामे माई। आहा। नामे माई। जय हो। मीरा वेगी रे दीवानी। वा, वा। ए नामे माई। ए नामे माई, मीरा वेगी रे दीवानी। छो मीरा छोरीन लागो रे छंद। आहा। रोज लेऊ कर नामेरो आनंद। रोज लेऊ कर नामेरो आनंद। रोज लेऊ कर नामेरो आनंद। ओरे मा बेन रीस आवगी, ओ नामे माई। मीरा वेगी रे दीवानी। वा, वा। ओ नामे माई। आहा। वा। ओ नामे माई, मीरा वेगी रे दीवानी। मीरा छोरीन लागो रे छंद। रोज लेऊ कर नामेरो आनंद। वा रे ढोलकी। ओरे मा बेन रीस आवगी। हॅलो। वा। मीराबाई भगवानेर नामे दंग वेगी। कुणी वंदा, कुणी निंदा, आमचा स्वहिताचा धंदा। अब कोई कोई निंदा करच नी, बाई देव देव दे कर करी तो आबू कच नी। आबे लगू तार जाडेम गुतारी दी कच माळ घाली दी। खरी गई। हाव। पण संत केलाग मेरे सज्जनो, ओ मीराबाईन लागो छंद। वा, हो। वा। छंद नाही नामाचा, देह काय कामाचा। अरे कोटी रुपयारो तमेन हमेन भगवान परमात्मा शरीर दिनो, आपण खाय पिय मजा घाल दिने, रात गमाना के माय बाप। हा बरं। कोनी काई? हा। खायरो पियरो भूमीन भार। कोनी काई? ओ, पिसा ले ले रे। ला भाऊ, ला। म काई रोज पावडर लगारो, पण मार बदलच पडरो कोनी, काई हे करावं मत। खरंच कोनी आरो महाराज। हा। खरं काई नाम छ? हा? रामेश्वर। रामेश्वर केशव राठोड 11 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। पछ ऊ मीरा नामेर माई दंग वेगी, आबेर मीरा। हमार सामू मीरा वेगळंच खेच। डीजे नाचरी साहेब। तमार सामू सकाळी महाराज महाराज। आचीच मीरा तमार सामू। एवढी चीज महाराज। नाम शांताबाई, लढाईन दम छेई। वा। हमार सामू काय? हा। नाम जनाबाई, राणेम पाणी छेई, नाम मीरा, केरी चोर ढिरा। नामेसरीक तरी वागो याडियो। कोनी काई? हा। अब कालेन हमार सामू मीरा। ऊ मीराबाई भगवानेर नामेम दंग, अन हमार मीरा जकोण काई जो डीजे दंग वेरीच। 15 मीरा नाचरी ती काले हमार तांडे मायार, 15 मीरा। चार वडी दिवान लोक देखेन। 15 मीराबाई नाचरी, आणि एक मीराबाई जकोण आवत ले, आवतच कन तमार सामू पाळी घाले। आवत ले जा मेलो न वो मीरान के मेलो मार नेरी ला। हाव। बाटी ला के लागो, म खेतेर माई जारो छु। आणि मीराबाई मातो बीतो गुतली ती, आटी चोपली, चोटली ऊ काई छ। हा, आटी टोपली। मस्त। 1 वाजगो, 2 वाजगो तरी 2-3 एकर पाळी घाल घुलान मस्त माटी बेटोरो न ई मीराबाई जकोण काई जेवढी कोणताम, बाटी ले जार भूल गी। डीजे वाजरो चले गी। वा, वा, वा। नाचे लाग। हा। घरेवाळो के लागो, बाबा बाटी ला, पछ बाटी लाऊं। आहे। आय, बाटीर काई मेळच छेनी। छेनी, छेनी। 2-3 वाजगे छ। हावरी। माटी गाडी जुपो। जुपो। जशी घर आयो। वा रे वा। अब देखो जो पहिलो मीरा कत छ। छेनी घर। छेनी घर। हाव। बळद बांध दिनो। बांध दिनो। अन धोतीर खोळो चढाय। चढायो। हातेर माई भेसीर लोणा लिदो। लिदो। अन मीरान धुंडो। वा। ये गली मीरान धुंडोच, वो गली मीरान धुंडोच, मीरा लावी नी। हावरी। का केरो तमार हितेर वात याडियो, ध्यान देन सांभळो। वा, वा। बंजारा समाज सरीको समाज जगेर माई छेनी। छेनी, छेनी। विद्वान छ बंजारा समाज। हा, बरं। ज्ञानवान छ, धनवान छ। सूर्यवंशी गोरमाटी बंजारा समाज छ। वा, वा, वा। दूध जांभळेवाळो छ। हा, बरं। माळकरी छ। हावनी। पण हे ग्याप घोळकरी काई करे आवना। हावनी, वेद। हा। धुंडरो तो मस्त डामकर माई नाचरी। वा, वा। अब येन कळेरो न या मार माटी आवगो छ, खेते माईती काई तर रिसे मेणो। हावनी। जन वो डीजे वाळेन केरी, दादा। हा। गाणं बदलून लाव ग लागो, आमचं मालक बघा लागला। हा, चांगला गाणं लाव। कोणचं लावायचं मीरा? हा। मुनी बदनाम हुई। डार्लिंग तेरे लिए। बताऊं कला तो डार्लिंग। हावडी। थोडासे गांग सरको। वा। भाषा से डोळा जो कोण काय लगे ओळख रो कोण। ए मीरान वाटरो, म नाचरी जो कोण यान पटरोच क लागो। हावडी। आजी गाणं बदलायला लगाई। हा। दादा, ते एक गाणं बंद कर। दुसरं लाव। आटी टोपली म तोन कसे क दकाऊं छू। ए आटी टोपली म तोन कसे क दकाऊं छू। आटी टोपली म तोन कसे क दकाऊं छू। हो, हो, हो। इनोदेर भाग छोडो, पण आज समाज दिशा किम जारो जको केर छ। हाव। हानु केते खमद लोणान कद दिटी। कोण दिटी? आंग सरकोन एके हातेम दोई चोटला पकडो मीराबाईरो। हाव। ऊंधो पाडो। हा, आणि आसो लोणा खपकाय। हा। ओ 14 मीरा कतेन धासगी। पतो कोनी लागो। का केर छ हानो? अरे अंगेर काळेर माई बाई ये पर नाच, वायाम नाच, डपडाप नाच। आजेरो काळ किम चलेगो। हो। धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, ऐसे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम। संत मायबाप, ए महाराष्ट्रेर भूमीर माई तम हम आयचा। ए महाराष्ट्र पवित्र भूमी छ, संतेर भूमी छ। पवित्र देश छ, पवित्र ते कुळ, पावन तो देश। तेथे हरीचे दास जन्म घेती। वा, वा, वा। आणि ए पवित्र भूमीर माई तम हम जन्मेन आयचा, पछ आपण हलकट न वागणो। हो, भगवानेरो भजन, सत मार्गेती जाणो, निश्चित आपणो कल्याण वेवाळो छ। कारण मीराबाई छंद कुणसो लागो? हा, बरं। मत गमा ज्ञानी तारी रे जवानी। मत गमा ज्ञानी तारी रे जवानी, ए नामे माई, ए नामे माई, मीरा वेगी रे दीवानी। ए नामे माई, ए नामे माई, मीरा वेगी रे दीवानी। हॅलो। मीरा बावली। केरोच मारो रांडेन। जेरेरो पेरा देरो पियेन। जेरेरो अमृत बणा नाकी। बाप केरोच मारो रांडेन। जेरेरो पेरा देरो पियेन। जेरेरो अमृत बणा नाकी। भक्त राखे पायाशी दुर्जनाचा सवार, मागे पुढे उभा राय सांभाळीत, आली आगाध निवाराया। जो भक्त छ नी मेरे सज्जनो, हो, भक्ते सारू भगवान लारे बी छ न आंग बी छ। हो, ओन बी आज बी कले द्याळो कोनी, मरे कोनी द्याळो। हो, मीराबाई रो, हो, जेर पचा नाको। हो, ऊच कोनी, प्रल्हादे सारू खांबे माईती तयार वेगो। ऊच कोनी, जनाबाई सुळेरो पाणी कर नाको। वा, वा, वा। कोनी असो भगवान परमात्मा छ। तमार समार हमार समारू लारे छ न आंग बी छ। वा रे वा। हो, पण वोर भक्त छ भेन काई, भक्त ऐसे जाणा, जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी, विषया तो त्यांचा झाला नारायण, नाटवे जनधन माता पिता। सज्जन माय बाप भक्त वसो चाय। हाव। मतलबी भक्त कोनी। कोनी, कोनी। मनात भाव नाही, देवाचं नाव नाही, सांग तुला भेट कशी होणार, सांग तुला भेट कशी होणार। वा, वा। मनात भाव नाही, मने माई भाव छेनी, अन देवेन आपण, देव आपण कुकाई पाय, कोनी काई? मनात भाव नाही, देवाचं नाव नाही, सांग तुला भेट कशी होणार, सांग तुला भेट कशी होणार। वा वा। सांग तुला भेट कशी होणार, सांग तुला भेट कशी होणार। मनात भाव नाही, देवाचं नाव नाही। मनात भाव नाही, देवाचं नाव नाही, सांग तुला भेट कशी होणार। जय हो। हमेशा तळमळ संसाराचा धंदा, याच्या त्याच्या टूटाळ करतो असो निंदा। हमेशा तळमळ संसाराचा धंदा, याच्या त्याच्या कुटाळ करते अशी निंदा। भाऊ तुझा वरवर सदाई मरमर, भाऊ तुझा वरवर सदाई मरमर, केले तेस नाही होणार। मनात भाव नाही, देवाचं नाव नाही। मनात भाव नाही, देवाचं नाव नाही, सांग तुला भेट कशी होणार। अभिमान धरू नको, फुगीरवाणी करू नको। ये म तुला बांधून नेणार. मनात भाव नाही, देवाचं नाव नाही, सांग तुला भेट कशी होणार? देव बाजारचा भाजीपाला नाही रे. भाजीपालो जू? देव आशाने पावत नाही रे. सज्जन हो, मनात भाव नाही, देवाचं नाव नाही, सांग तुला भेट कशी होणार? सांग तुला भेट कशी होणार? हमेशा तळमळ संसाराचा धंदा, याच्या त्याच्या कुटाळ करते अशी निंदा. भाव तुझा वरवर सदाई मरमर केले तसे नाही होणार. सांग तुला भेट कशी होणार? अभिमान धरू नको, फुगीरवाणी करू नको. विश्वास देऊन बोलतोय खोटा, खोट्याच्या पदरी आहे नित्य गोटा. खोटेर पदरेम भाटा छ. खोटेर पदरेम भाटा छ. विश्वास देऊन बोलतोय खोटा न खोट्याच्या पदरी आहे नित्य गोटा. ये म तुला बांधून नेणार, सांग तुला भेट कशी होणार? माय बापा हो, जीवनेर माई आताणी लबाड कधी बोलणो. जीवनेर माई आताणी खोटो कराई बोलेर छेई. छेनी, छेनी. लबाड कराई बोलेर छेई, लबाडी सबाडी करन संसार करिया. पछ ये म तुला बांधून नेणार. पछ काई उत्तर दीस वत? पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देशील? यम करवील कोण सोडवील? कोण छडायवाळो? माय बापा हो, भक्ती थोडी करा. एक माटी जवळ भक्ती करो. एसटीम बेठे रे दोई जणा. बन गई एसटीर माई. अब एसटीर माई अभी बापू जवळ भक्ती कररोच, निष्काम भक्ती कररोच, निष्काम सेवा कररोच. अब सेवा करतू करतू काई छ, एसटीम कधी आंगेम आवच बाबा सैल्या आवच. डपडा बोलू का ना? दोहेन बेठे रे, मग एक साईडेन बेठे रो। बैर आंगेम आयो। आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या। भगवान, मको सैल्या काई एसटीम आवच के? अब म के लाग्यो नोर देखणोच मको कतराक भाव जको। गेवराई बस स्टँड उतर गे न म ई वत उतर गो। अब वोनु कन हेतो मोटो थैल्या। बाई लटा छोडी मेली एसटीम। अन चाल रो वोनोर धिंगानो, उ डपडा वजायन। आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या। हानु केतु, केतु वोनोर कने रेगो थैल्या माई एसटीमच। उतर गे हेट। गारुडी काई खेळ करच लागो, बाई नाचेन, लटा बिटा छोड मेली। आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या। बाबा सैल्या, सैल्या के मोनू कनेर थैल्या एसटीम रेगो। पछ परदे माईन कु के लागो। आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या, बाबा सैल्या, आपणो रेगोच के लागो एसटीम थैल्या। हा, काय केर छानो? थोडी भक्ती करा भगवानेर नामेर। तुका म्हणे निशाचे बळ, तुका म्हणे तेची फळ। कर्म लेताणी आयछा अन कर्मेरो फळ तमेन शेवटन मळे। प्रारब्ध लेताणी आयछा आपण, जन्मेन आताणी प्रारब्ध लेताणी आयछा। अन कर्म आचो करिया, अन कर्मेरो फळ शेवट आपणेन वाया कोनी जाळो। उ फळ तमेन मळेवाळोच माय बाप। करताणी जतरा होच वतरा आचो करा, भला तो भला सोचेर छेनी, कोनी काई, पण आचो, आचो सोचा, आचो। जगेर माई खरो हनून हरिनाम सप्ताह, भजन, कीर्तन, ये मुकाबलाती सावध वेजाव। हमारे बालाजी महाराज ओनोर विचारलो, संत तमेन देताणी जाय महाराज, कोनी काई? आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी। ई पवित्र भूमीर तम हम आयछा, काहीतरी कार्य आचो कर जावा। अब आंगेर महाराज आमेल छ, ओनोरी हम सांभळ्या करताणी सेन एकणा विनंती छ की टाळी वजान भजन करा एकणा। कारण महाराज काई गुत्ता थडायले मेले, सेर मुखे माईती टाळी वजान भगवानेर भजन करा, भजन। सेवेन याडी हो जरा, खुलो बेसो बेन, मांडी घालो बेन, पालथी मारो नी। हानो काई बेटी रे, बोडी बाटी घाले काय ते घर? पालोती मार दे। हा। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। टाळी बजान भजन करो। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। नरदेह चलो जाय वाया, न पुन्हा होटो कराया, गॅरंटी छेई। आंगेर साल सप्ताह रिया करन। नरदेह चलो जाय वाया, न पुन्हा होटो कराया। पुन्हा होटो कराया, न हानू भजन करा गाया। पुन्हा होटो कराया, न हानू भजन करा गाया। टाळी, टाळी। हानू भजन करा गाया, न पगेरू दैवत जाया। हानू भजन करा गाया, न पगेरू दैवत जाया। जय हो। हो, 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 हो। काडीमोडीचा पिंजरा केला, आत राघू बैसविला। राघू मोठा ज्ञानी गुणी, रोज बोलतो मंजुळवाणी। सज्जना हो, राघू एक दन वड जायवाळो छ। पण संत साधू संत तमेन हमेन उपदेश करस, लागुनिया पाया विनवितो तुम्हा, करटाळी बोला मुखी नाम। विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही। स्वर्गेर माई सुख छेनी, तमेन हमेन स्वर्गेर माई आता सुख देखेन मळच, आपणो काहीतरी भाग्य छ। हो, काहीतरी भाग्य छ। पूर्वी पुण्य जाणते असेल पुण्याई, काहीतरी पुण्याई छ। करतानी तम हम भळगे माय बाप। चालो, चालो, हमारे लार चालो रे। आओ, आओ, हमारे लार आओ रे। आओ, आओ। भगवान सुदाम्या पेदाम्यान कछ, तमेन खायेर छ नी दही दूध। हाव। चोरी करेन जर जायेर तो गपचिक चोरी करू लागी। वा, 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 वा। चोरी करेर छ नी। गचप। अब ये घरेमा आपणेन चोरी करेर छ तो जगाडन जाऊ लागी काई, गपचक जाऊ लागी। हाव। भगवान कृष्ण भगवान के लागो सुदाम्या पेदाम्याना। हा, हा। यार तरी यारे लागे, अवघ्या माझे मागे मागे. आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी. ऊ के लागो तमेन पेट भरन म दूचू, पण मार लार चालो, मार लार। अरे। पण चालेर छ तो कू चालेर छ? हळिया हळिया तम चालो, व्यर्थ मत काही बोलो। आओ, आओ। हळिया हळिया तम चालो, व्यर्थ काही मत बोलो। आओ, आओ। आओ। भक्तीर मार्गेन जर चाले रहन तो हळे हळे चालणू लागे। भक्ती धाकन करेस, केरी नजर मत लागे देस। जगद्गुरु तुकाराम महाराज अभंग छ, भगवान ओ सुदाम्या पेदाम्यान कच की मार लार तम चालो, गवळणेर गवळण, गवळ्या गवळण सुती छ, वोर घरे दूध छ, दही छ, घी छ, खायेर छ, पण तो कुकाई खायेन लागे। हा। हळूहळू चला, कुणी कुणाशी न बोला, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो वरी संते लार काय मळस, पेट भरन मळस। शेवटेर चरणेम कच, तुका के रोज सांडा घाटी, ओती कोनी भराव पेटा। चालो, चालो। तुका म्हणे सांडा घाटी, तेणे नका भरू पोटे। सांडा घाटी म्हणजे जामण खाडो। ओती पेट भरायवाळो छेनी। पच सुदा पेदाम्या के लागो, भगवान, एक घरेम जायेर छ तो कुकाई जायेर छ के लागो। वा, वा, वा। पेना खिडकी रेती ती। बारीक। बारीक, बारीक। हाव। अब भगवानेन काही करतो आयेनी। म्या बोलिले वेदू बोले, म्या चालिले सूर्य चाले। वाळ कोण चलारोच, ऊच चलारोच। कोण काही करतो आयेनी। हाव। इदे कला मा पर विश्वास करो। कोनी काही? गवळण सुती छ। अन माई धरसेर छ। कोनी काही? हाव। भगवान परमात्मा खिडकी वाटलो, शेन काढ दिनो, दही दूध खाल दे, आप कला आकी मिचेर छ। वा। कहा, केरो विश्वास कसो छ, केरो छेनी, भगवान परीक्षा लच। आप शेन आकी मिचेर छ न वो खिडकी वाट जायेर छ, भार आयेर छ। पण पेदाम्या विश्वास बेटो कोनी। आप शे आकी मिच मेलन, ऊ कूं कर मेलन। नू कर मेलो। शेन भार काढ दिनो। गवळण उठी जकोण पेदाम्या टांग पकडली। असो खपकाई वोन। कड तुटे लगू। जन भगवान के लागो, आप छडा के लागो, मन का? अरे के लागो, तारी विश्वास तो काई के लागो मा पर। तू आकी का वगाडो? भगवानेन विश्वास करू लागिय। ऊ कथा आपण कालार कीर्तनेर कथा छ, अन असे पण आज काला खादे तम। ऐसे काल्याचे, कवळ काल्याचे, हा, वैकुंठेम छेनी, हाई वैकुंठेम मळेवाळो छेनी, ई तमेन हमेन मळो छ, यार तरी आले लागे, अवघ्या माझे मागे मागे, संते लार चालो, भगवाने लार चालो। करताणी मार कार्यक्रम हेगो, आबे लगू, मार पुरता। जे भगवान परमात्मा बुद्धि दच, म असो काही जनच के लागो की जत्रा मन भगवान परमात्मा मार गुरुदेव मन बुद्धि दे मेलो छ। अन पुन्हा बालाजी महाराज तमेन मारो एक अनुभव के दू, मग पहिली सुद्धा शाळा छे मन। आज ये युट्यूबेर ऊपर तमेन खर वात केन जाऊ, ये भंडारेर निमित्त देवेर दरबार। आपण ही संतेर आशीर्वाद, तमार आशीर्वाद छ। तो मार पुरता मार कार्यक्रम हेगो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।